याद नहीं क्या हमारा झूठ ना बोलो याद नहीं क्या हमारा कलमिया ना हथवा में कलमिया गड़ी गड़ी जाई हो गई इतना जोर से मरले है जब चैन फ्री हो गई बा हां आ टूट गइल बा चैन जाई रहो मान सम्मान अब कहे के नहीं बाकी तनी हौ कमवा कहली अबे ठीक हो जाई झाट लौकता बबुआ आए हां हां लंगोटा का टाइट बने वहां का लेकिन हमारा को कहता है कि भाई कुछ बाकी बाओ में छिलाई रुलाई हमारा को कहता है कौन बा हां विधान कटाइले नहीं हां आई देखे तो वसीम गद्दार जाई मिस्त्री मट्टी बाजार के पास जा भगवान तारा का बनौले रखा हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा बलायदारी है हमनी के गावा का बा कहां कोइलो मो जाना आई मो जाना कहां कोई बोलो तिलक चढ़ावा कोई बोलो का तने आवल हनिया अब एक रहिए तब न हम कुछ कहब ए होइए नहीं के बहिनिया के रक्षा में कोई बोलो तने आवल है के तने हमर से बतियावल एगो काजू वाला कहले बड़े ओकर जवाब हम धइले बनी आवलो कहां गेले आई तबे कहो हां ये तरह ना आई तबे कहो आओ सर आओ सब बतनी है आओ सर खड़ा हो ए बहन आओ सर कौना मेहरारू के मन ना हो आइए हां कौना सुहागिन के साथ ना हो आइए हां कौना औरत के इच्छा ना हो आइए हां कि हमर मर्दा यही ठंडे में आई हां अरे जोइए गरमाई ठंडवा में आई सांझे ओकरा के चट्टी पर लेके जाई हां ओकरो के अंडा खियोई थी हमहू खई ये से खियोई थी कि तनी बाल बाल आई मोबाइल ले लो अपना मर्दा कहे तनी फोन लगा मोबाइल दो होगा वाले लो ना मोबाइल लो अरे लो ना के हो लो अभी कमो सब निकाल दी आओ कबे ए देवर बबुआ काहे भौजी रवा भैया के नंबर बा का हां हो बा बतियबू का हां ढेर दिन हो गइला बतियैला तो कहेला नु ल लिख हां ए बबुआ जी हां हाय केने से खुली साफ देहाती है का अगवा संगुरिया में खुल जाई हां बोली खुल गई हां लिख हां बोली 95 हाड़ी में 95 500 हाड़ी में 5 गो नंबरवा अजीत हल चल के गाड़ी में गाड़ी में स्कॉर्पियो टिस टिस ट्र ट्र उठाइए ना ट्र ट्र उठाइए ना ट्र ट्र अजीत हलचल के बेंजो वाला के गाड़ी में घुसाइए ना हेलो हेलो के बोलता जी अरे चिन तो नहीं खुका हमारे राजा जी बोलतनी हां हो गोड़ छुके गोड़ लगतनी ए राजा जी अरे जाई हो कहो सर समाचार काहे राजा जी हां रवा तो हमरा के सब भुला गइनी है बहरा जाके अरे ऐसन बात नहीं के हो ड्यूटी करत गाड़ी फाटल कह ए राजा जी हां इतना ठंडा में हां रवा बहरा बनी हां हम एजा अकेला बनी अच्छा रजैया में गोड़वा तो गरमाते नहीं थे हां ए राजा जी बोला जब ठंडा के शीतली हवा बहता तब तक बड़ा रुआ के याद आवता सुना लइकन फइकन तो हइए नहीं खस खेले चल गेल हुआ सो हां ए राजा जी का कही मैं लड़का लोग खाली खेल में लागल रहत रहन अच्छा गोली खेलता हो सका ए राजा जी हां राव एगो भैया बड़का छोटका भैया बानी नु हां कान छिदवा के अच्छा आ घूम गांव में अपना कान मरवाओ तनी अरे शिकायत करबे ये हमारा छोटका भैया हाल चलवा के कहत रहे अरे जदी वैसन कामे करत होई त माइक पे कहबे रे करबे मारबे ना मारब के मुती देबू माइक पे कहबे बिहने लोग नंबर लेबे लगी इनकर लगी कहे जे एक खलिया तनी हमरो कर सर बोला एगो सर बोला सजावल सपना हमार चूर हो गए अच्छा सजावल सपना हमार चूर हो गए जकरा के हम अपन समझनी उ धतूर हो गए पता ना खता
कौन कसूर हो गई अच्छा। जे हमरा नजरिए के सामने रहत रहे वो हमरा नजरिए से दूर हो गई। वाह भैया तोरा ऐसा बातें कह दिले बने कि हम जीवन में भूले ना करब। कौन बात वह बने है जब भले बियाह होता केहू के लेकिन एक नंबर केहू सम्मान केहू के मिलत ना। अच्छा लेकिन हमारा पपुनो भैया जब सम्मान पा लेला बड़ा वो केहू के मिली ना ढेर लोग तरसत रह जाए। हम देखनी है भैया मोबाइल पर फोटो बड़ी रवलादार बने मेला नहीं होई तो फेल होई हार हो मेला नहीं होई तो फेल होई हार हो का करब लेके हो एटीएम कार्ड हो का करब लेके हो एटीएम कार्ड हो खाती वोट देलो खाती वोट देलो सनु सिंह जी चक्की ब्लॉक बहुत बहुत रुपए देने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान यही तरी बना रहे हार्दिक हार्दिक स्वागत करो अरे सबके प्रेम भाव यही तरी बना रहे तने मुर्गी मारता मुर्गी का कहतिया धन से बहुत बहुत रुपया पुरस्कार कलकारी हो कलकारी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा। हां रुको हो ऐसा ने द्वार पर गाय भैंस रखे के चाहिए न हां पा भर कमे दूध दे सिंह माथ के निमन होखे हां गलती ना नो ना तनी थानगर होखे हां बटगर होखे हां कसैलिया थान होखे है ने हो कोई चूची बढ़ते नहीं अरे वो हइले आई बड़े नचनिया रोज घिचाता ओकर बुझाते नहीं है ना थान के आरबा ना बाट त माने चिन्हाते नहीं खजा केने केने रोज बढ़ावा ई है एगो हते चका गमछी लूड़ के हां परसों दिन के बात है इनकरे हमार प्रोग्राम रहे आरा जिला हां आ स्टेज पर आ गइला चूची छोड़ दे रहे गाड़ी तब तो ड्राइवर लिया के देलस कलस करे आइले तो चूची गाड़ी में छुपा ई कोनो नहीं खसा कोनो नहीं खसा कोई बड़ा सब बहिनी वाला भेंट करे भा लगले बबुआ फिर ही देखे हमरा डब्लू भैया डुमरी के धरती से हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा आवो सो डब्लू भैया ई हो कहां गोल पड़ा सर सोनिया साहू या भगवान तारा के बनौले राखस नारायण जी तारा का कायम राखो तारा अंगुरी में एकदम
भगवान जादू भर दे ले लो पैसा कहते के राजा जी मुर्गी मारो सिंगल धन सयत अरे भूखी नहीं जाई काजा ने कहिया फिर हमरा पवन भैया के हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन वंदन मान सम्मान एही तरी बन रहे भगवान कर कृपा खाली रवा स्वस्थ रही बस खाली रवा निरोग रहब मैं आइटम में एकदम देही पर गिर रही रसगुल्ला कबो काला जामुन कबो सेव कबो संतरा कबो गागल नींबू एकदम गिर रही पंकज वीडियोग्राफी करिश्मा एल्बम में लाइव टेलीकास्ट हमारे यहाँ HD वीडियोग्राफी करिश्मा सब कुछ होता है चिलकहर बनिया बहुत बहुत रुपए देने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा हई हमारा कॉलू आ अजीत हलचल के स्टेज छोड़ला के उपलक्ष्य में तेजू बाबा दिले हैं 50 रुपया हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा तेजू भैया बड़ी कहे वाला बात ही बा तनी केहू रही तब न हम तनी कहती बड़ा हमरा कष्ट भइल बा इतना हमरा कष्ट भइल बा जब कहीं मत बहुत के करा ले बतियाई अब हम के करा ले बतियाई दो गोला का माने होला जे केहू के रहे के चाहिए हां अवनीश भैया तनी मंच पे आई रवा दुल्हा बनी तब आई है ना अवनीश भैया तनी है ना आई भा लगले बबुआ कहते कि ये राजा जी अभी नया बने दो तीन को बाल बच्चा हो जाए नहीं कुछ बोझा तो नहीं कम हो जाए अभी नया बनी मैं शरीर के अंग कुल नया कुल बड़ी सब आई फिर अब बाल बच्चा को फिर अब चल का कहतिया कैसे कहतिया चक्रधार मरी हो तनाया बन भैया के नाम मंटू सिंह जी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मेहरारू कोनो गाय भैंस थोड़े है सब हमनी के कहिले जा मरद के हर एक सीजन में घरे रहे के चाहिए हमनी के कोनो सीजन में घरे ना रहिले ब्यास लो एको दिन खाली बनी जा भले जे सर्विस में बा आज नौकरी में बा शशिकांत भाई वो तो छुट्टी लेके आके मान लेता नहीं कि
10 दिन 5 दिन 1 महीना रहता आ हमनी के रोज रतिये में प्रोग्राम पर्व त्योहार के नहीं मिला बे पर्व त्योहार का छुट्टी नहीं खाई छठ के दिन प्रोग्राम बढ़ले बा दीपावली में बढ़ले बा गोधाना के दिन बढ़ले बा ई है मय लगन में बढ़ले बा दशहरा में बढ़ले बा चैता में बढ़ले बा पपन भैया अरे खरवासो में बाजी डब्लू भैया वास्तविक बात कहतनी केहू के ब्यास लोग के खूत मेहरारू ब्यास लोग से खुश ना रह ना ब्यास के मेहरारू के तो झलवहिया रखले बड़ा छुट्टी मार मार खूब ले तड़ो छुट्टी मार साला खत्म बकाई बताई कहत है ब्यास के मेहरारू के झलवहिया रखले अच्छा ठीक बा ब्यास के मेहरारू के झलवहिया रखले बड़ा हां आ झलवहियन के मेहरारू के बियाहे नहीं के भइल तोहनी के कौनो के शादी नहीं भइल ना तोर तो भइल होई वही सरवा के एगो भइल है कई बात बा जो झलवहियन के नहीं भइल त आर कौनो आबेंजो वाला के नहीं भइल ना ई तो गाड़ी मारावेला भइल बनो हाय चला तो कहती है मोगी ए राजा ब्यासो मल्ला में मामूली गजन बस सिकान पहले तो गाड़ी मारावे के मुख्य नाया बनी तकया पर पत बेसी तो यो नहीं पिया पर बेसी ध्यान नहीं खे तोहरा ए पपन भैया अरे होया छैत समान को राजा जी हो ए बलमुआ राजा जी बहुत बहुत रुपया पुरस्कार हमारा पपन भैया और तनी अपन नंबर हमारा के दे दे काम बलमुआ सजनवा नर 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 अच्छा ठीक है हमने के रवा का डिस्टर्ब ना करब जरा उरा जी में अभी बहुत काम बारी अरे नारे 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 दर नारे नारे ध्यान नहीं खे तोहरा ध्यान नहीं खे तोहरा ध्यान नहीं खे तोहरा ओ कई समान को ए हो हमर राजा ए हो हमर सोना ममता राजा हमर राजा
है तो कोनो ओह सना लेकिन चुटकिलवा का जवाब दे आई है अच्छा है नहीं चुटकिलवा कहो हां भा लगले बबुआ हां का कहता का तबड़ तड़प अरे बलमती नोराती सोनू संग दिल खानी मगर बोले छाती कोइले बड़ा हाल तू तो कोइले बड़ा हाल तू तो कोइले बड़ा हाल तू तो दुनिया के सामने ए हो हमर राजा ए राजा ए हो हमर राजा का ममता